नमस्कार दर्शक बंधु आज नूतन भिडियो आपण मानक स्वागत। दर्शक बंधु आज भिडियो मु आपण मानक एपरी एक गछ विषय कहवाकू जाऊछि जहा मानव जाति पाई एक दिव्य चमत्कार एवं आशीर्वाद स्वरूप अटे। एही जेउ वृक्षलता मानव जाति पाई कौनसी संजीवनी बूटी ठारू कम नुहे। तेबे आज मु आपण मानकू जेउ गछ विषय कहवा पाई जाऊछि सेही गछटी कौनसी संजीवनी बूटी ठारू कम नुहे। तेबे दर्शक बंधु आज मु आपण मानकू जेउ गछ विषय कहवा पाई जाऊछि सेही गछटी कौनसी चमत्कारी गछ ठारू कम नुहे। एहार प्रयोग मनुष्य जाति पाई अत्यंत आवश्यक अटे। आयुर्वेद रे एही गछर बहुत अधिक महत्व रहिछि। तेबे आजिर एही भिडियो रे मु आपण मानकू एही गछर तांत्रिक आयुर्वेदिक एवं धार्मिक प्रयोग विषय रे कहिबी। तेबे दर्शक बंधु एही गछकू आमे समस्ते लाजकुली गछ भावरे जानिछे एवं एही गछटीकू प्रायतः आपण सबु जगारे देखिबाकू पाइथिबे। तेबे दर्शक बंधु आसंतु जानिबा एही गछर चमत्कारी प्रयोग विषय रे। तेबे भिडियोटी रे आगकू बढ़िबा पूर्वरु भिडियोटी को लाइक करी कमेंट बॉक्स रे जय मां लक्ष्मी अवश्य लिखि दियंतु। दर्शक बंधु आपण माने जानिथिबे एही गछकू छुईबा मात्रे ही तार पत्र गुड़िक मुजी होई जाई थाए। अनेक लोकंक बाड़ी रे मध्य एही गछटी देखिबाकू मिली थाए। तेबे दर्शक बंधु आसंतु एहार धार्मिक प्रयोग विषय रे जानि नेबा। एही गछटी जेउ घरे रही थाए सेही घर उपरे कौनसी तंत्र मंत्रर प्रभाव पड़ी न थाए। तेबे जदि आपण एही गछटीकू निज बाड़ी रे लगांती तेबे आपणक घर उपरे तंत्र मंत्रर कौनसी भी प्रभाव पड़िबो नाही। एही गछटी तंत्र शक्ति को निज आड़कू शोषि नहीं थाए। दर्शक बंधु एपरी किछि व्यक्ति थांती जेउ मानकर खराब नजर आम घर उपरे पड़ी थाए। तेबे कौनसी भी खराब दृष्टि ठारू निज घर को बंचाइबा पाई हेले आपण निज घरे एही गछटी को निश्चय लगांतु। एही गछटी समस्त प्रकारर खराब शक्ति को निज आड़कू आकर्षित करि देई थाए जहा फलरे कौनसी भी खराब शक्तिर प्रभाव आम घर उपरे पड़ी न थाए। एहार द्वितीय फायदा हेउछि एहा आम घरर समस्त वास्तुदोष गुड़िकू नष्ट करि थाए। जदि गृहर कौनसी व्यक्तिंकर कंठदोष थाए तेबे एही गछटी आमर घर परिसर मध्यरे रहिबा द्वारा कंठदोष मध्य दूर होई जाई थाए। एहार चेरकू जदि ताबिजरे भर्ती करी धारण करंती तेबे काशजनित समस्त समस्या मध्य दूर होई थाए। जदि आपणकर कौनसी काशजनित समस्या थाए तेबे एहार चेरकू आपण लाल कपड़ारे बांधी रविवार दिन ही धारण करंतु। आपणकू बहुत जल्दी ही एहार लाभ प्राप्त हेबो। तेबे दर्शक बंधु आसंतु जानि नेबा एही गछर आयुर्वेदिक प्रयोग विषय रे। तेबे जदि कौनसी व्यक्तिंकर अर्श किंबा मलकंठ भली समस्या रहिछि एवं मलत्याग करिबा समय रे रक्त पड़ुछि तेबे एही समस्या मध्य बेले बेले औषध द्वारा मध्य ठीक होई न थाए। तेबे जदि आपण माने औषध सहित एही गछर प्रयोग करंती तेबे आपणकू बहुत शीघ्र ही लाभ प्राप्त होई थाए। तेबे जदि 3 ग्राम लाजकुली लतार चेरर चूर्ण को आपण जदि दही सहित सेवन करंती एवं दिनकू 2 थर सकाल समय रे एवं संध्या समय रे एहाकू जदि सेवन करंती तेबे अर्श एवं मलकंठ भली समस्या गुड़िक जल्दी ही शेष होई जाई थाए। जदि आपणक गलारे दरज हेउथाए तेबे एहार समाधान पाई मध्य एही गछर व्यवहार करा जाई थाए।
ଗଳାରେ ଦରଜ ହେବା ଦ୍ୱାରା ଆମକୁ ବହୁତ କଷ୍ଟ ହୋଇଥାଏ। ଆମମାନଙ୍କ ପାଇଁ ଏହା ବହୁତ ଗମ୍ଭୀର ସମସ୍ୟା ହୋଇଥାଏ। ତେବେ ଆପଣମାନେ କଷ୍ଟରୁ ମୁକ୍ତି ପାଇବା ପାଇଁ ଔଷଧ ସହିତ ଏହି ଗଛର ବ୍ୟବହାର କରିପାରିବେ। ତେବେ ପ୍ରତିଦିନ ଯଦି ଆପଣ ଏହି ପତ୍ରର ରସ 10 ml ପାନ କରନ୍ତି, ତେବେ ଏହି ସବୁ ସମସ୍ୟା ଆପଣଙ୍କର ଜଲ୍ଦି ହିଁ ଠିକ୍ ହୋଇଯାଇଥାଏ। ଏହା ବ୍ୟତୀତ ଯଦି କୌଣସି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ଦଣ୍ଡିସ୍ କିମ୍ବା ଅପଚ ଭଳି ସମସ୍ୟା ରହିଛି, ତେବେ ଏହି ସବୁ ରୋଗରୁ ମୁକ୍ତି ପାଇବା ପାଇଁ ଆପଣ ପ୍ରତିଦିନ ଏହି ପତ୍ରର ରସରୁ 5 ml ପାନ କରନ୍ତୁ। ତେବେ ଯଦି ଆପଣ 5 ml ମାତ୍ର ଏହାକୁ 5 ଦିନ ପାନ କରନ୍ତି, ତେବେ ଦଣ୍ଡିସ୍ ଭଳି ରୋଗ ମୂଳରୁ ହିଁ ଶେଷ ହୋଇଯାଇଥାଏ। ଆପଣମାନେ ଜାଣନ୍ତୁ, ଯେତେବେଳେ କୌଣସି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ କଙ୍କଡ଼ା ବିଛା କାମୁଡ଼ି ଦେଇଥାଏ, ସେତେବେଳେ ଏହା ବହୁତ ଯନ୍ତ୍ରଣା ଦେଇଥାଏ। ତେବେ ଏହି ଯନ୍ତ୍ରଣାରୁ ମୁକ୍ତି ପାଇବା ପାଇଁ ଯଦି ଚାହୁଁଛନ୍ତି, ତେବେ ଲାଜକୁଳି ଲତାର ପତ୍ର ଏବଂ ଚେରକୁ ପେଷି ଏକ ପେଷ୍ଟ ବନାଇ ସେହି ଜାଗାରେ ଯଦି ଲେପ ଦିଅନ୍ତି, ଲେପ ଦେବା ପରେ ତା ଉପରେ ଏକ କପଡ଼ା ବାନ୍ଧି ଦିଅନ୍ତୁ। ଦେଖିବେ 10 ରୁ 15 ମିନିଟ୍ ଭିତରେ ସେହି ଯନ୍ତ୍ରଣା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ କମିଯିବ। ଘା ଭଳି ସମସ୍ୟା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଏହା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଲାଭଦାୟକ ହୋଇଥାଏ। ବେଳେ ବେଳେ ଯେଉଁମାନଙ୍କୁ ଡାଇବେଟିସ୍ ହୋଇଥାଏ, ସେମାନଙ୍କ ଶରୀରରେ ଏହି ଘା ଭଳି ସମସ୍ୟା ଦେଖିବାକୁ ମିଳିଥାଏ। ଯଦି କୌଣସି କାରଣରୁ ସେମାନଙ୍କ ଶରୀରରେ ଘା ହୁଏ, ତେବେ ତାହା ଶୁଖିବାକୁ ବହୁତ ସମୟ ଲାଗିଥାଏ। ବେଳେ ବେଳେ ସେ ଘା ମଧ୍ୟ ଶୁଖିପାରିନଥାଏ। ତେବେ ଏହି ସବୁ ସମସ୍ୟାରୁ ମୁକ୍ତି ପାଇବା ପାଇଁ ହେଲେ ଆପଣ ଏହି ଗଛର ବ୍ୟବହାର କରିପାରିବେ। ସେଥିପାଇଁ ଆପଣ ଲାଜକୁଳି ଲତାର ମଞ୍ଜିକୁ ଚୂର୍ଣ୍ଣ କରି ନିଅନ୍ତୁ ଏବଂ ସେହି ଚୂର୍ଣ୍ଣକୁ ସେହି ଘାରେ ଲଗାନ୍ତୁ। ଦେଖିବେ, ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ଜଲ୍ଦି ହିଁ ଘାଟି ଶୁଖିଯିବ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଡାଇବେଟିସ୍ର ସମସ୍ୟା ଏକ ଗମ୍ଭୀର ସମସ୍ୟା ହୋଇଥାଏ ଏବଂ ଆଜିର ସମୟରେ ପ୍ରାୟ ସମସ୍ତଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଏହି ଡାଇବେଟିସ୍ ରୋଗଟି ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି। ତେବେ ଡାଇବେଟିସ୍ ରୋଗଟି ଦୂର କରିବା ପାଇଁ ଏହି ଗଛଟି ରାମବାଣ ସଦୃଶ୍ୟ ହୋଇଥାଏ। ତେବେ ଏପରି ମାନାଯାଇଥାଏ ଯେ ଲିମ୍ବ ମଞ୍ଜିର ଚୂର୍ଣ୍ଣ, ବେଲଗଛର ପତ୍ର ଏବଂ ଲାଜକୁଳି ଲତାର ପତ୍ର ଏବଂ ଚେର ଏବଂ ଚୂର୍ଣ୍ଣ, ଏହି 4ଟି ଜିନିଷର ଚୂର୍ଣ୍ଣକୁ ମିଶାଇ ଏକ ପାଉଡର ପ୍ରସ୍ତୁତ କରନ୍ତୁ। ତେବେ ଏହି ପାଉଡରକୁ ଆପଣ ପ୍ରତିଦିନ ସକାଳ ସମୟରେ ଏବଂ ସନ୍ଧ୍ୟା ସମୟରେ ଖାଲି ପେଟରେ ଗୋଟିଏ ଚାମଚ ଏହି ପାଉଡରକୁ ନେଇ ପାଣିରେ ମିଶାଇ ପିଇ ଦିଅନ୍ତୁ। ଏହାକୁ ସେବନ କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ସୁଗର ଭଳି ସମସ୍ୟା କଣ୍ଟ୍ରୋଲ ହୋଇଯିବ। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆସନ୍ତୁ ଏହାର ତାନ୍ତ୍ରିକ ପ୍ରୟୋଗ ବିଷୟରେ ଜାଣିନେବା। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏପରି ମାନାଯାଏ ଯେ ଏହାର ଚେରକୁ ଧାରଣ କରିବା ଦ୍ୱାରା ସମ୍ମୋହନ ଶକ୍ତିର ବିକାଶ ହୋଇଥାଏ। ଏହାର ଚେରକୁ ଧାରଣ କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟରେ ସଫଳତା ମିଳିଥାଏ। ଜୀବନରେ ଆପଣ ଯେକୌଣସି ବି କାର୍ଯ୍ୟ ଆରମ୍ଭ କରିଥାନ୍ତି, ସେହି କାର୍ଯ୍ୟକୁ ଆପଣ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ପୂର୍ଣ୍ଣ କରିପାରିଥାନ୍ତି।